सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली हिंसा में 27 आदमी के मौत हो गई, 189 लोग घायल हथन, जेकरा में 46 आदमी के गोली लगल है। 18 गो अलग अलग एफआईआर दर्ज कयल गेल है। एक एकर अलावे पुलिस 106 आदमी के गिरफ्तार भी कैलक है। अजीत डोभाल और दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हिंसाग्रस्त इलाका के दौरा कैलन। दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल मांग कैलन कि हिंसाग्रस्त इलाका में सेना के तैनाती कैल जाए। इहे बीच हिंसा पर सुनवाई करे वाला हाई कोर्ट के जज मुरलीधर के स्थानांतरण करके पंजाब हरियाणा हाई कोर्ट भेज देवल गया। आईबी अधिकारी अंकित के लाश चांदबाग के एगो नाला से भेटायल। अंकित के परिवार वालन के कहना है कि आप पार्षद ताहिर के इशारा पर अंकित के हत्या कैल गेल। ताहिर के घर के ऊपरे से उपद्रवी सभे पेट्रोल बम आउ ईटा पत्थर फेंक रहलन है। गोकुलपुरी में कैकन लोग घर बार छोड़ के बाहरे चल गए है। केतनन लोग निकालन शांति मार्च, जेकरा में हिंदू और मुसलमान दोनों मिल के गैलन सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा। हिंसाग्रस्त इलाका में सीबीएसई के परीक्षा आज भी रद्द कैल गेल है। शहीद रतन लाल के अंतिम संस्कार राजस्थान के सीकर में कैल गेल। सरकार उनकरा 1 करोड़ के सहायता देलक है। फर्जी जन्म तिथि प्रमाण पत्र बनावे सहित कैकन मामला में आजम खान के उनकर घरे वाली ताजिम फातिमा और बेटा अब्दुल आजम के साथे जेल भेज दे गए। 2 मार्च तक वो जेल में रहतन। देर रात आजम खान के रामपुर जेल से हटा के दोसर जेल में भेजल गेल है। राजस्थान के बूंदी में एगो बराती बस के टायर फटे से वो बस नदी में जा गिरल, जेकरा से 25 आदमी के मौत हो गेलक और ढेरे बराती घायल हो गेलन। महाराष्ट्र के सिंधु दुर्ग में कोर्ट के रोक के बावजूद किसान सभे अपन खेत में बैल के लड़ाई लड़ौलन। किसान सभे के मानना है कि ऐसन कैला से खेत में फसल बेसी होवे है। ग्लोबल मास्टर C-17 चीन में भारत से सामान ले गेलक है और उधर से भारत और दूसर देश के आदमी के भारत लावत। जापानी क्रूज में फंसल 119 भारतीय के देश में लावल गेल है। एनआरसी के खिलाफ और तेजस्वी से मुलाकात के बाद मुख्यमंत्री नीतीश कुमार के महागठबंधन में जाय के बाजार गर्म हो गए है। उधर पूर्व मुख्यमंत्री जीतन राम मांझी तो यहां तक कहलन है कि महागठबंधन में नीतीश कुमार के ऐला से उनकरा से निमन मुख्यमंत्री के कोई दोसर उम्मीदवार न होए। इराक के राजधानी बगदाद में रोजगार, महंगाई और भ्रष्टाचार के खिलाफ विगत 5 महीना से धरना प्रदर्शन चल रहा है। ये धरना प्रदर्शन में अगले 500 से बेसी प्रदर्शनकारी सभे के मौत भी हो चुकल है। पेरू में भारी बारिश के बाद बाढ़ से तबाही मच गई। ई बाढ़ में 3 आदमी के मौत हो गए, तब कितने आदमी अभी भी लापता हथन। बाढ़ से कितने घर मकान गिर गए। उन्हें इंग्लैंड में भी बाढ़ से भारी तबाही मचल है। विश्व स्वास्थ्य संगठन चेतावनी देलक है कि चीन से बेसी दुनिया के दोसर देश में कोरोना वायरस के प्रकोप बढ़ रहल है, सावधान रहे के जरूरत है। मॉरिशस के राष्ट्रपति पृथ्वीराज सिंह नालंदा के खंडहर देखलन। नालंदा के खंडहर देख के उ कहलन कि ई गौरव के बात है कि फिर से नालंदा विश्वविद्यालय के पुनर्निर्माण कैल गेल है। एकरा से पहले उ गया जी में अपन परिवार के साथे पिंड दान भी कैलन। आज शेरघाटी में प्रतिपक्ष के नेता तेजस्वी यादव आ रहलन है। उ यहां बेरोजगारी हटाओ रैली के संबोधित करतन। फल फूल सब्जी प्रदर्शनी में होए अब सलाद सज्जा प्रतियोगिता। उद्यान विभाग 29 फरवरी से 2 मार्च तक गया संग्रहालय में ई प्रदर्शनी लगा रहलक है। और अब कुछ खेल के समाचार। टी20 महिला विश्व कप में पाकिस्तान वेस्ट इंडीज के 8 विकेट से, तब इंग्लैंड थाईलैंड के 98 रन से हरा देलक। मारिया सारापोवा टेनिस कोर्ट के कैलन अलविदा। आईसीसी टेस्ट रैंकिंग में नंबर 1 खिलाड़ी अब ऑस्ट्रेलिया के स्टीव स्मिथ बन गेलन। पहले नंबर 1 भारत के कप्तान विराट कोहली हलन, अब उनका स्थान नंबर 2 हो गेलक है। अंडर 19 महिला वनडे में भारत के काशवी गौतम 4.5 ओवर में 12 रन देके सब के सब 10 विकेट झटक लेलन। ई एगो वर्ल्ड रिकॉर्ड है। और जहां तक मौसम के सवाल है, मगही में एगो कहावत है, अगहन दोगना पूस सवाए, फागुन बरसे त घर से जाए। फागुन में पानी बरसे से फसल के भारी नुकसान होलक है। मौसम विभाग कह रहा है कि अभियो पानी बरसे के आसार है। ठंडा भी रात के रहा है। अपने सब पानी से और ठंडा से बच के रहता थे। और चली चली अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।